चल गा, घर तरफ चलथों। काबर आज मैं सुबह से निकले हों, शाम हो गे, अभी तक के मैं घर नहीं गे हों। काबर आज हमर गांव में लक्ष्मी पूजा मनात हन। गांव के सियान मन किहिस, भाई भूखन, अरे लक्ष्मी पूजा मनात हन, माता ल मनात हन, थोड़ा देख रेख प्रसाद वितरण करे लगही कहिके बोलिस। तो मैं केहेंव, अरे सियान मन के बात ल नहीं मानबे त काकर बात ल मानबे? अइसे कहिके मैं वहीं रुक गेंव सियनहा मन करा। एकर नाम से मोला सुबह से निकले हों, शाम हो जात हे, है ना? काकरो बात होय, सुबह से निकलबे, शाम हो जाथे, तो घर के मन ला चिंता आ जाथे। सुबह से निकले हे, शाम हो गे, कहाँ जल्दी सीखेगी, वइसे टाइप के बोले। काबर हमर घर में सिर्फ तीन परिवार हन, तीन परिवार। मोर बड़े बेटा हे, आज ओला मैं पढ़ाय लिखाय बड़े करेंव, तो आज वो मास्टर के नौकरी पाए हे, कुमाखान में पढ़ात हे। मैं बहुत झन ला देखे हों, माँ बाप ला अपन के लइका तक ला नहीं पढ़ाय गा, अपन के लइका तक ला नहीं पढ़ाय। कइसे नहीं पढ़ाय? हाँ, लइका तो स्कूल भेज दिही, अउ स्कूल जब आथे घर में, तो घर में तो ही पढ़ाना चाहिए माँ बाप ला। मैं बहुत झन ला देखे हों नहीं पढ़ाय। अरे ज्यादा नहीं तो अपन बच्चा बर आधा घंटा समय निकाल के देख, अउ लइका ल पढ़ा के देख, कितना आगे बढ़ही, कितना ज्ञान मिलही, है ना? आज देख, अरे हम थोड़ा नहीं तो थोड़ा बहुत समय निकालेन, अपन बच्चा ल पढ़ाएन, तो आज देख मास्टर के नौकरी पाए हे। ये नौकरी तो हर बस के बात नहीं होय, बाकी ज्यादा तो नहीं, अपन बच्चा बर आधा घंटा समय निकाल अउ लइका ल पढ़ा, तो देखबे ओकर ज्ञान कतका आगे बढ़ही तेला। तो सबसे निवेदन हे, ज्यादा नहीं तो अपन बच्चा बर आधा घंटा समय निकाल के बिल्कुल घर में जरूर पढ़ाना हे भाई। अउ एक झन मोर बेटा हे, वो मोर बेटा नहीं होय, मोर भतीजा हे, मैं ओकर कका हूँ। ओला छोटे से पाल पोस के बड़े करे हों गा। काबर? मोर भैया भौजी एके दिन खतम हो गे, एके दिन। भैया कुछ कारण से खतम होइस, ओकर बाद में हमर भौजी रोत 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 वहू प्राण ला त्याग दिस। एक घर ले मैं दू लाश निकाले हों, एक घर ले दू लाश। काकरो बात होय, कहीं एक घर ले दू लाश, दू मुर्दा निकलथे, त कितना बड़े तकलीफ हे। आज वो तकलीफ ला मैं झेले हों। ज्यादा तकलीफ तो वो रहिस मोर भतीजा के, काबर छोटे कुन रहिस गा, अब वो मन छोड़ के चल दिस। बाकी मैं तो ओकर कका, भगवान के कृपा से, बाकी मोर भतीजा ला आज बहुत बड़ कर डारे हों। ओकर नाम ला मैं हा एक झन महाराज जगह विचारे तो बड़ा उटपुटांग बताइस, मैं केहेंव भाई अइसने नहीं रखों। त एक दिन तीन महाराज एके जगह ये बइठे रहय, त मैं गेंव, तीनों महाराज बइठे रहय, त चल आज ओकर नाम मिल जाही भाई कहिके। त तीनों महाराज ल केहेंव, महाराज मोर भतीजा के नाम ल विचारधारा करो, का नाम रखना हे तेला। तीनों कोई पोथी पुराण पंचांग सब निकालिन अउ अइसे मिला जुला के नाम निकालिन तीनों महाराज। मोर भतीजा के नाम का निकलिस? चुचरू। मोर भतीजा के नाम चुचरू हे गा। वही चुचरू बेटा हमर घर के सारी काम करथे, जतका झन महिला मन करथो ना, ओतका काम करथे। वो खाना बनाथे, खाना देने, काबर हमर घर महिला नहीं, सबसे बड़ी बात। वही चुचरू बेटा कहात होही, कहाँ चल दिस पापा, सुबह से निकले हे, शाम हो गे, अभी तक के आए घर के, काबर अभी तक के नहीं पूछे कोन माँ अउ कोन बाप, मोहिच ला माँ कथे अउ मोहिच ला बाप कथे। चलथों भाई मोर चुचरू बेटा के पास। अब हमर बीच सावित्री यादव, तरियापारा निवासी, आपके तरफ से हमर कका भतीजा नाचा परिवार ला देख करके खुश होकर के पूरे 100 रुपया के संप्रेम भेंट नवाजे हो। हम यादव जी ला तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद देवत। बोले छत्तीसगढ़ महतारी की जय हो। हमर पापा कहाँ चले गे? ए पापा, पापा गो, दाई भेज ना गो, चाय बना दी। सोझे सोझे। ए बाबू रे धनेश्वर, मोर मोबाइल चार्जिंग होइस का? मोर पापा ला के नंबर। अच्छा, अच्छा, अच्छा। पापा के नंबर, हाँ। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों, गोरे गालों ने, काले काले बालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने। आप जिस नंबर पे संपर्क करना चाहते हैं। ये पापा देख ले, अब ये जियो मोरो ला काटत तोला आइडिया म लगाओं बेटा। अरे, एक नंबर काटेंव, दूसरा नंबर में। हेलो। हाँ, हेलो, कौन? या, ते कोन गा? आप कौन बोल रहे हो? अरे भाई, ते कोन बोलत हस, ते काकर नंबर में लगाए हस? ये नंबर मेरा है, किससे बात करनी है? वाह, तोर नंबर हे ते, तोला काकर से बात करना हे ते बता। अरे, मोला तो मोर पापा के साथ बात करना है। तोर पापा के साथ? यस। या हाँ, त तोर पापा कोन हे? अरे, मोर पापा के नाम ला सुनबे ना। हाँ। अरे, तोर पाँव तली से जमीन खिसक जाएगी। या। अतका पन हे तोर पापा के नाम हे? अरे हाँ। तले का नाम हे तोर पापा के नाम? मोर पापा के नाम भूखन साहू। कमहू त खहू, अउ तैयार होके जहू। ए! ते मिहित भूखन साहू बोलत गा? आई? मिहित भूखन साहू बोलत हों। Oh, I am sorry, daddy. अरे, ते चुचरू हरस रे। हाँ, पापा। या, कहाँ हस बेटा? पापा, घर अंदर हावों, देखत हस पापा। हाँ। आज ना हमर गांव में मातर मड़ई मनावत ना। हाँ, हाँ। बिक्कट मंदहो दरवा अबे देखी, ये बब्बा, मैं अकेला हावों घर में। हाँ। अब कोनो खुसर जाही, अइसके कि ना पापा, अंदर में दरवाजा ल बंद करके खुसरे हों पापा। अच्छा। हाँ। ले चल, मैं बहिर में खड़े हों बेटा। हे भगवान, ते काबर बहिर बैठे हस गो, घर में सेफ्टी के चले तिया। अरे, ये सुनत हस बेटा? हाँ। चल दरवाजा ल खोल गा, चल खोल। हट देबे गो। ओ। वाह। हमर दरवाजा बाजत बेटा। दिमाग खराब होगे पापा, बाजत बाजत। अच्छा, अच्छा। एकरे सेती केहेंव, ये शटर वाला ल मत लगा कहिके। कइसे? काय बर जानथस पापा? हाँ। एला देबे तब हो साला, चीं, ब्रा, चीं, ब्रा। त वो जरहाई लाने होते, नी पोत देते रे। ए पापा, जरहाई ला दूसरा काम में लगा दे। या, का काम में लगा दे? बोला ना पापा। हाँ। मैं एक झन ला देखेंव मोटरसाइकिल में। हाँ। मारेस किक पापा। हाँ। रन, रन, रन। हाँ, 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 हाँ। इतना धुआं, इतना धुआं, इतना धुआं। हाँ। माँ कसम मजा आ गे। वाह। वो धुआं में गायब हो गेंव। हाँ। बेचारा कर के निकल गे। अरे, अरे, अतका तू लोग धुआं कहीं मजा आथे रे। ते न पापा। हाँ। अरे लाने हस मोटरसाइकिल। हाँ। अंगठा म दबा दे। वाह। बिल्कुल धुआं नहीं, मोर दिमाग खराब हो गे। अच्छा। मैं एक झन मैकेनिक ला पूछेंव। हाँ। केहेंव, हाँ, हाँ। अरे यार, मेरा गाड़ी धुआं क्यों नहीं दे रहा है? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, ते समझत नहीं हस कि। हाँ। का हो गे? न पापा, का हे? तब वो किहिस, हाँ। ये जो ऑयल है तुम्हारा नया वाला, उसको निकाल के फेंक दो किहिस। अच्छा। नया वाला ऑयल ला निकाल के फेंक देंव पापा। हाँ। अउ वही पुराना ऑयल ला झपा देंव ना। हाँ। अभी हमरो गाड़ी थोड़ा थोड़ा धुआं दे के चालू। अरे! ये धनतेरस के ले हो, वो जरहाई ला डाल के ते पढ़े कर दे। तो वाह। पापा धुआं नहीं देना, मजा नहीं आए। अरे धुआं ले बहुत गलत हो, बीमारी होथे, जाने? पापा, का हे? धुआं वाला गाड़ी हमला पसंद है। हट, अब मैं तो अब गाड़ी नहीं छोड़ों, तोर घर में बता देत हों, अब जहाँ जाहूँ ना वहाँ लेके जाहूँ। बाकी एक बात हे चुचरू। काय पापा? मोला अब्बड़ भूख लागत हे, मैं खाना नहीं खाओं। तोर दिमाग खराब करके रख दे पापा, भूख लागत हे, भूख लागत हे। सही तो हे। अरे खाना कतका बेर के बन के ऑलरेडी ठंडा होवत हे। ठंडा होथे? तो? कतका कन बनाए ते भी ठंडा होगे। कतका कन बनाहूं बाबा, रोज के बनाथंव, ततके बनाए हंव। रोज के? ता? तले कतका कन बनाए हस? कतका कन, तीन झन बर बनाए हंव। हाँ, तीन झन तो हन। अउ तीने झन हन हमर घर में। सही बात हे बेटा। अउ सुना पापा। हाँ बेटा। अउ एक दू झन मन कहत रहे, कस रे चुचरू। हाँ। तुंहर घर तीने झन हो, तीने झन हो, अइसे कथे तहन बगल के मन अउ कोचकी कोचका होत रहे, देखत हे या, देखत हे या। का? कहत रहे मई लोगन मन। काय कहत रहे रे? अउ बने कहत रहे बिचारी मन ह। कइसे? अउ सही में पापा, आज ले मैं छोटे ले बड़े हो गेंव। हाँ, हाँ। वइसनेच लगथे मोला। कइसे? अब हमर घर के झन हन? तीन झन, एक झन मोर बड़े भइया हे, एक झन, हाँ, छोटे। छोटे हे। अब एक झन ते हमर बाप। हाँ, हाँ। तो ये बता पापा, हाँ। एक झन बाप अउ दो झन बेटा, हाँ। बिना महतारी के हमन ला कइसे पैदा करे पिताजी? या, बाजरा एकदम तोर हे रे सवाल जवाब। अरे। पापा। काय? कौन सा भिमोरा में जाके फुटू असन खींच डारेस पापा? वाह, अरे चुचरू बेटा, ते नानेच कुन रहे रे, नानेच कुन। छोट। मतलब चार असन बोर असन। हाँ, हाँ, लइका मन चार असन बोर असन रथे। त करे जा रहे। ते मरियात रहे बेटा, एकदम नानेच कुन रहे रे। अइसने मरियात रहे पापा। हाँ, हाँ, अइसने मरियात रहे रे। पापा गो। का बेटा? बू पीहूं। चुप रे। अभी कहीं बू पीबे? तब बू नी पीहूं। तब? अब दारू पीहूं। रे, दारू पियत हस। ते छोटे कुन रहे ना बेटा, हाँ। तब ले तोला छोड़ के ना, तोर माँ ह ना भगवान घर चल दिस रे। का? तोर माँ भगवान घर चल दिस। मोर दाई भगवान घर चल दिस, अब मोला आज ले ते नी बताय रे बेटा। वाह, ते पूछे हस रे अभी तक के? पापा। का बेटा? भगवान घर महूं जाहूं। वाह, कइसे कथस गा? नहीं, भगवान घर महूं जाहूं। वइसे नहीं बोले बेटा। नहीं, जाहूं मतलब जाहूं। ते का वाली समझत हस रे? एमे समझे वाली का बात? अरे, जब भगवान घर जाथे ते वापस नहीं आय। वही दे। कइसे? मैं तो जानत रहेंव अइसने कंजूसी करही। या, एमे का कंजूसी बात हे रे? पापा। का हे? जाही टूरा तहन ओकर दाई करा रुक जाही कहत हे, लेकिन नहीं पापा। हाँ। जाहूं 15 दिन दाई करा रहूं, 15 दिन तोर करा, 15 दिन दाई करा, 15 दिन तोर करा, आना जाना चलत रही। प्लीज पापा, मेरे को जाने दो ना। ते का वाली समझत हस रे? पापा, जाहूं मतलब जाहूं। नहीं, वइसे नहीं बोले बेटा। नहीं पापा, जाहूं। अरे तोर माँ मर गे, माटी में तोपा के सड़ गे। का? तोर माँ मर गे रे, मर गे। ये दे, मर गे क्या होता? बाजरा लइका मर गे। रोज चालू कर दिस टूरा ले। कइसे मर गे दाई, कइसे मर माता, कइसे मर गे दाई। दाई वो, कइसे मर गे। बहुत जरूर हो जाएगा। कइसे मर गे माता, कइसे मर गे दाई। अब ते मरे तो मरे दाई, मोर पापा कइसे जियथे दाई? बड़ा विचित्र, का मरइया मर गे, का महूं मर जाहूं रे? कोशिश करके देख ना पापा। ए? मैं मरे मा कोशिश करंव, तोला कहीं लागथे? पापा, काय? तोर असन कहूं मोर बाई रतिस, हाँ। वो कोनो मर जतिस, हाँ। त महूं संगे संग पट ले मर जतेंव पापा। वाह रे। फेर ते कइसे ढेरियाय हस पापा? वाह, आदमी कहीं मरे बर ढेरियाथे रे? पापा। काय हे? एक आध झन अउ सेटिंग हे पापा। अरे! तोला कहीं, जइसने पात हस, ओइसने बोलत हस, कहीं लागथे रे? पापा। काय? मोला समझा न पापा, मैं तो रो रो के मर जाहूं रे बेटा। या, बाजरा लइका अस रे तहूं ह। ए चुचरू बेटा। ओए। चुप बेटा, चुप हे। हाँ। फेर हव कथा सब ते कइसे काबर होथा रे? पापा। हाँ। मैं बइठे बइठे नहीं समझों पापा। त कइसे? तोला समझाय के होही त मोला खड़े करके समझा ना पापा। खड़ा करके? हाँ। ए बेटा, चल, चल, उठ, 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 उठ। का होगे रे? एके हाथ ला मत पकड़ ना पापा। का बा? बगल में दर्द होता है पिताजी। या, त कइसे करों रे? तोला समझाय के होही तो प्यार से दोनों हाथ ला पकड़ ले पापा। वाह रे, ए चुचरू बेटा। ओए। चल उठ। ये हुई ना बात बेटा। वाह, मोला बेटा कहाथे, वाह रे। पापा। का बेटा? अब कइसे करबे पापा, जतका दिन ले दाई ह रेहे के रिहिस त रिहिस तोर संग म। हाँ, हाँ। अब तोर नसीबे में नहीं हे त ते काय करबे कि मैं काय करहूँ, ये संसार काय करही पापा। सुहात ले एकाध कौंरा खा ले पापा। या, वाह रे तोर अक्कल। अंडा फ्राई बना दो पापा। ए, अंडा फ्राई बनाथस। टमाटर चटनी पीस दो। हाँ, टमाटर चटनी वाला। मैं ह कथों ले बेटा, का होइस रे? तोर दाई चल दिस त अइसे कथों, उल्टा मोला समझात हस। होथे पापा, जिंदगी में कभू कभू रणोरा होय। ए, रणोरा होय बा का तोला कहीं लागत हे रे? ए बेटा, ते देख रे चुचरू, घर के हमर कतका काम करथस रे। घर के का काम ला नइ करों पापा? हाँ। घर के गोबर कचरा से लेके खाना पीना, बर्तन भांड़ा सबेच तो मोर आय। यहाँ तक के खेत खार ला घलोक तुम ही देख। सब ला करथा बेटा। तो तोला का टेंशन पापा, मोला जब टेंशन। मोर ये कहना हे बेटा, दे रे मोर चुचरू बेटा अतका दिन ले काम करत आत हे। हाँ। अरे घर में एको झन कहीं महिला आ जातिस त वो अच्छा रहतिस। एक नंबर सोचे पापा। एक नंबर सोचे। आज ले हमन छोटे ले बड़े हो गेन, हमर घर एक झन महिला नहीं। महिला नहीं बेटा। अगर आज ते महिला लाने के बारे में सोचेस ना पापा, हाँ। मोर आत्मा इतना गदगद हो गे तो पूछ मत। अच्छा। पापा जो भी होय। हाँ। अरे कानी खोरी लूली लांगड़ी जो भी हो जाय ते ले आन पापा। या। का मैं आनों रे चूरी पहिरा के हो? तो? का मैं शादी करूँ मोला? का मैं, तुम कैसे, अरे मोर दोनों बेटा के हाथ तुम, का मैं आनों रे हो? मतलब ते कि हमर मन के बारे में? तुहर मन के बारे में सोचत हों गा। ओह, ठीक है पापा, मोर बिहाव कर दे। हाय? मोर बिहाव कर दे। तो? का देखथा पापा, मोर बिहाव कर दे, मोरो तो बाढ़ गे। अरे, का है? उम्मर हे गो। हाँ, उम्मर हे। हाँ। त ये बता रे चुचरू। हाँ। त ते काकर सन बिहाव होबे रे? हैं? ते काकर सन बिहाव होबे? ते ये बता पापा। हाँ। ते काकर सन बिहाव? मैं तोर दई सन में हो रे, हो रे। हाँ, त बस, वइसने महूँ तोर दई सन बिहाव। रे! मोर दई सन बिहाव हो, चल ले, बहुरिया तो दई कहि दूँ, बाकी ये बता, तोर बड़े भैया के रहत ले तोर बिहाव कइसे करहूँ? अच्छा, भैया के बारे में सोचत हस। ये दे गा। ठीक कहाथस। सुनत हस बेटा? हाँ। अरे, तोर बड़े भैया के शादी ल कर देबो, हाँ। बहुरिया आ जाही, तोर भाभी आ जाही, हाँ। वो खाना पीना बनाही, तोर काम हल्का हो जाही। ठीक है पापा। यही सोचत हों गा। भैया के शादी हो जाही ना? हाँ, हाँ। बहुत खेत खार धान हरिंछा जाओ। सही बात है। बाकी एक बात है, हाँ। अभी तो तोर भैया के छुट्टी चलत हे, हाँ। है ना? तो ते कभी ओला भैया तोर शादी करबो कहात हे, ओला बिल्कुल मनाना तोर काम हे। पापा, हाँ। ते फिकर मत कर। हाँ, हाँ। भैया ला समझाना रही, मैं समझा दूँ। चल, ठीक है। अब बोलहूँ कि ते भैया शादी कर ले। जैसे होही तो मोला बताबे बेटा, ठीक है? हाँ। चल। कनिहा म मोर करिथन अउ पाँव म साटी मोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी मोर। ए माँ का मोहनी डारे ना, का जादू भरे ना, चाल लहरिया मोर। कनिहा म मोर करिथन अउ पाँव म साटी मोर, मुड़ म बोहे गगरी, हिरनी कस आँखी मोर। दाई, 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 अब तुमन ला काला बतावँव या दीदी हो, हैं? हमर घर के सियान ह बिहान के निकले हे वो, ना ओला डौकी के संसो रहय, ना लइका के। अउ कतको झन ओकर मोबाइल में फोन लगा ले बहिनी हो, खाली कवरेज क्षेत्र ले बाहर हे कथे वो। आन दे वो डौका ला, घर ले बाहिर नइ करहूँ ना, तो मोरो नाव शांति नोहे वो। हाँ। चल गा, बिहनिया निकले हँव, काबर हमर गौंटनी देखत होही मोर रस्ता ला, काबर? अउ मैं तो चार जगह के उठइया बइठइया हँव। अउ मोर संगवारी मन ह का कथे, "वाह, अच्छा जी गौंटिया, तेहा घर डहर के काम काज ल देखथस," अइसे कहिके बोलथे। अब नइ देखबे तहू नइ बने, ओकर से अच्छा चल गौंटनी ले चिल्ला के देखहूँ। कहाँ सुमन के माँ? ए सुमन के माँ। अई, आगे कस लागत हे वो गौकिन हे। आन ओकर बूता ला बनाहूँ, कहाँ हे वो? कहाँ हे? तोला पा खुशी रह, खुशी रह, खुशी रह। कैसे वो? हैं? कैसे? कैसे? का बात ले? ते बिहान के निकले हस, हाँ। तोला घर दुआर के संसो फिकर रथे कि नहीं रहय? तैं ह जानत हस वो, हैं? मैं चार झन के आदमी हों तेला। का कहे? मैं चार झन के आदमी हूँ। मोर करम फाट गे दाई। मैं का बताऊं दीदी हो, ये ह मोरेच आदमी होही कहत रहिहंव। ये तो हा चार चार झन के आदमी हो कथे दाई। ए! चार झन के मतलब ल समझथस? का होथे? अरे चार झन सरपंच हे, सचिव हे, कोटवार हे, एकर मन संग मोर बैठाई उठाई चलथे। सुन तो यार। कैसे? ते बिहान के निकले रहे, दिन भर ते कहाँ रहे वो? दिन भर? हाँ। दिन भर ते जानत हस कहाँ रहे तेला? रिहर्सल करत रहे। आई? तुहर मन के काय रिहर्सल चलत हे? रामलीला वो। रामलीला? हाँ। त मैं तोला पूछथों वो, ते रामलीला के वहाँ रिहर्सल करे जात हों कथस? हाँ। ते काय पार्ट ला करत होबे दाई उहाँ है? काय पार्ट? येला का होगे वो? ए सीते! आई। तुझे बहुत तड़पाया मुझे रे। तुझे हर के ले चलूंगा। येला का हो गया? डर्रा गे का वो? थोरहे बहुते मुंह ला चीरबे तइसने हम झझक के नी मरहूं मैं, आई। रावण के पार्ट करथों, लोगन मन ताली मारथे, मोर दिल खुश हो जाथे। हाँ, तोर दिल ह खुश हो जाथे, हैं? अब मैं हा ये धान तरिया डबरी में नहाय ल जाथों, त शरम में पानी पानी हो जाथे। काय शरम में वो, हैं? का होगे? कोन काय बोलिस तोला? इही दीदी मन ह नहाय ल जाय रथन त तरिया में काय कथे? काय कथे? तोर डौका ह चोरहा ए कथे। ए! मैं ह काला चोराय हों? काला चोराय हों? बताओ या दीदी हो, रावण काय ला चोराथे तेला बताओ दई। सुने? मात्र रोल में भर हरण करे हों। ते बंद कर वो, मोला अच्छा नहीं लागे दई। काबर? मैं बंद नहीं करूँ वो। मतलब ते मोर बात नहीं मानस? नहीं मानो। नहीं मानस? नहीं मानो। चल ठीक हे, अगर ते मोर बात ला नहीं मानस ना, तो महूं जाथों कहीं ना कहीं पार्ट ला महूं करहूं वो। वहाँ तो तोर कोई रोल नहीं हे, ते काय पार्ट करबे? अही, रामलीला में मोर कहीं रोल नहीं हे? नहीं हे। ठीक हे वो। ते रामायण के रामलीला में जाके रावण के पार्ट करत हस नहीं? हाँ। त मैं महाभारत में जाहूं अउ द्रौपदी के पार्ट करके पांच झन डौका ला बनाहूं। ए! अच्छा सोचे हे। ते कर ले वो, ये रोल ला नहीं करन। त मोर बात ला मानबे नहीं? हाँ, चल ठीक हे, मैं मान। ले चल बैठ त फिर। सुन ना। काय हे? अउ लइका मन नहीं हे वो? लइका मन अभी घर में नहीं हे यार। नहीं हे? नहीं हे वो। त एक ठन बात कहूँ तो नाराज होबे का वो? का हो गया? सुन ना। काय? मोला चुलुक लागत हे वो। का कहे? मोला चुलुक लागत हे। नहीं त काय दाई, देखा तो यार दीदी हो हे। काली मांगिस हे बहिनी हो, त काली देहूं या। अउ परन दिन मांगिस हे, त परन दिन देहूं। इसने मंदहा डौका ला कोते हा भई हे। फुलेसरी। देखा त बेटी फुलेसरी, तोर बड़े बाबा के चाल ला बेटी हे। मोला रोज के 100 रुपया मांगथे, मंदहा का। ए! मैं तोला मंद पिए बर पैसा मांगत हों। त तोला काला काय के चुलुक लागत हे वो? चाय पिए के चुलुक लागत हे वो। अई, मैं हा तोला मसाला मारे बर पैसा मांगत हे कहत हे या। ले बैठ, 2 मिनट लागही, मैं तुरंत बना ले, जल्दी बना दे। सुन तो, सुन तो। चाय बनाए बर बनाबे। हाँ। लेकिन मलाई मार के बनाबे। एकदम स्पेशल। स्पेशल। चल ठीक हे। जल्दी बना कर, हैं? 1 मिनट। सुन। काय हे? ओमे अदरक डाल देबे तो कतका मजा आही। भारी वो स्वाद ह बढ़ जाही। बढ़ी ना? ले चल ठीक हे, मैं सुरता करके डाल दूँ। सुन तो, सुन तो फिर। अदरक के साथ में लौंग लौची डाल देबे तो कतका अच्छा रही वो। एकन बैठ तो या। एमे? सुन ना या। काय? तेकर ले चाहा में ही मला डारते ना, बड़ मिठातिस कहूँ। का मन ला कथस वो? हरदी ला, मिर्चा, लहसुन। ए! संसार में नहीं डारे ते चीज ले डारबे। पुचपुचहा गतर के हे, उला एक घा सुनी घा नहीं कहे सके, 10 घा ले मोला रेंगा सकते हैं। ते कहीं कहस वो घर में लइका मन ह नहीं रहे ना, तन तोर मुंह झगड़ा करे करे बर खोजियात रथे हैं। मुंह ह तो चलत हे, लेकिन ये काय जी मशीन हे जी? जोड़ी जांवर के मया पीरित के गोठ ला कभू नइ जानिस ओ डउका। सुनत हस? काय? ते लइका मन ला बला, अउ चाय बना, तहन एक साथ सबो झन पीबो। सही बात ला बोलत हस या। बला। मैं जात हूँ, ठीक है? अब तुमला बताहूँ या दीदी हो, तभे जानहू दई। दू झन मोर बेटी हावे, वो बड़े के नाम हे सुमन, जइसने नाम तइसने काम दई, पढ़ई लिखई बुता काम हर चीज में पास हे वो। अउ एक झन छोटे टूरी हावे भावना, अतका भाव खाथे वो टूरी हा, एक ठाड़ी काड़ी बुता ला नइ करे या। वो टूरी जब ले जनम ला धरिस नी, मोला फुट्टे आँखी नइ सुहाय बहिनी हो। अब बिहान के निकले हे, अभी ले ओकर मन के पता ह नइ हे। कहाँ रे ये सुमन? भावना, आव बेटी, आव रे, तोर दादा खिसियात हे रे लइका हो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।